एंजल म्यूजिक प्रेजेंट। आप सुन रहे हैं एंजल म्यूजिक का शानदार प्रस्तुत। देखना सब के हो जाता देवा घरवा सावन के पहिला सोमारी हो। देखना सब के हो जाता देवा घरवा सावन के पहिला सोमारी हो। आप सुन रहे हैं एंजल म्यूजिक का शानदार प्रस्तुत। देखो ना गाड़ी हो दे बुक बाटे सबे पहिले गेरुआ सूट बाटे। चल तैयारिया चल दुआरिया जे जाला छूट लोकर दुख बाटे। देखो ना गाड़ी हो दे बुक बाटे सबे पहिले गेरुआ सूट बाटे। चल तैयारिया चल दुआरिया जे जाला छूट लोकर दुख बाटे। पते न तारा गोरी हिम्मत न हार गोरी सबे जता कोई सवारी हो। देखो ना सब के हो जाता देवा घरवा सावन के पहिला सोमारी हो। देखो ना सब के हो जाता देवा घरवा सावन के पहिला सोमारी हो। आप सुन रहे हैं एंजल म्यूजिक का शानदार प्रस्तुत। राइटर जय जब साथ बाटे करे के कवनो ना बात बाटे। रोहित रोमांस हो करता डांस हो देखो ना डीजे साथे साथ बाटे। देखो ना डीजे साथे साथ बाटे। साहेब राहुल जब साथ बाटे करे के कवनो ना बात बाटे। रोहित रोमांस हो करता डांस हो देखो ना डीजे साथे साथ बाटे। पति है गिरबा तोहरा पजान सुना बोले बाबा त्रिपुरारी हो। देखो ना सब के हो जाता देवा घरवा सावन के पहिला सोमारी हो। देखो ना सब के हो जाता देवा घरवा सावन के पहिला सोमारी हो। मानो ना बाते जाने चलो ना तू साथे जाने भोले बाबा के दुआरी हो। मानो ना बाते जाने चलो ना तू साथे जाने भोले बाबा के दुआरी हो। देखो ना सब के हो जाता देवा घरवा सावन के पहिला सोमारी हो। देखो ना सब के हो जाता देवा घरवा सावन के पहिला सोमारी हो। मिक्स बाय सुपर रिकॉर्डिंग स्टूडियो सुगौली। एंजल म्यूजिक प्रेजेंट।